जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। तो संगवारी हो, अभी शाम के लगभग 5 बज गे हेबे, अउ आज ना हमर गांव के बाजार हरे, तो माँ ह ना बाजार गे हेबे, मोला जाबे का करके बोलत रहिसे, तो घर में काम रहिसे संगवारी हो, बाड़ी से पानी लाना रथे, तो बाड़ी से पानी ला हूँ अउ झाड़ू करे हूँ, बर्तन साफ करे हूँ, तो वही टाइम होगे, तो नइ गे हूँ बाजार, माँ ह एके झन गे हेबे। तो झोला लाए ला लगथे संगवारी हो, एकदम भारी हो जाथे ना, बहुत दूर हेबे बाजार ह, तो एकदम भारी हो जाथे, तो लाए ला लगथे। दोनों झन लाथन ना माँ अउ मैं, तो हल्का होथे, अउ एक झन बर ना एकदम भारी हो जाथे झोला ह। तो बेचारी एके झन गे हे माँ ह। अउ आज हमर गांव में नम्मी पीतर माने हन संगवारी हो, तो आज खेत खार सब बंद हेबे, सब छुट्टी हेबे सबके। अउ सुबह रोटी पीठा रांधत रहेन ना, तो टाइम हो गे, तो ब्लॉग शूट नहीं करे रहेंव सुबह, तो अभी बनात हूँ ब्लॉग। तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ जेन संगवारी मन ह चैनल में नया हो, वो मन ह तो सब्सक्राइब जरूर कर दे करो। आप मन ह देखथो जरूर, लेकिन सब्सक्राइब नहीं करो तैसे लगथे, तो सब्सक्राइब जरूर कर दे करो। अउ जेन संगवारी मन ह सब्सक्राइब कर डरे हो, वो मन ह लाइक और शेयर कर दो। तो संगवारी हो, कुछ दिन पहले दादाजी ला ना पितर मिला हन, तो मोर मायके से माँ, पापा और दादा और मोर भाई आए रहिसे, तो मैं ह तीजा नइ गे रहेंव संगवारी हो, तो पापा ह तीजा के साड़ी ले लेबे करके ना पैसा दे हेबे पापा ह मस्त। तो अभी तो नइ लेंव संगवारी हो साड़ी, अभी तो साड़ी बहुत सारा हेबे। तो मैं सोचत रहे हूँ कि दिवाली टाइम लूहूँ, पैसा ला पकड़े रहूँ, तो वही पैसा के ना दिवाली टाइम लूहूँ साड़ी, ऐसे करके बोलत हूँ। और घर में भी लेबो करके बोलत हे दिवाली टाइम, तो दो दो साड़ी एक साथ हो जाही संगवारी हो। तो अभी तो नइ लेन, अभी का है मार्केट वार्केट भी नहीं जात हन, दुर्ग भी नहीं जात हन, तो अभी दिवाली भी आने वाला है। अभी तो नवरात्रि आही, ओकर बाद दिवाली आने वाला है वो महीना में, नवंबर में। तो एक साथ लेवाही संगवारी हो, सबो झन बर साड़ी वाड़ी, कपड़ा उपड़ा सब झन बर एक साथ लेवाही, शॉपिंग करे बर जाबो सबो झन ह। तो पैसा ला भी पकड़े रहूँ। तो संगवारी हो, अभी तो बचे हेबे खाना वाना, रोटी वोटी बनाए रहेन ना दोपहर में, तो बचे हेबे, तो चावल बस बनाहूँ थोड़ा से। अउ वो ह तो रोटी लेके गे हे, पूड़ी रोटी लेके गे हेबे, तो वो ह 10 बजे आही संगवारी हो, रात के 10 बजे। तो पता नहीं वो ह चावल खाही कि नहीं खाए ते। अउ हमन ह तो रोटी वोटी खा के सो जाबो। तो देखो संगवारी हो, अभी तक टेंट ला नहीं निकाले हेबे छोटू हा। यही हमर पारा के हरे संगवारी हो, तो ए पास है ना एकदम घाम हो जाथे, तो छैया रही करके ना अभी एला नहीं निकाले हे टेंट ला। दादाजी ला पितर माने हन ना, तब के लगे हेबे, तो अभी तक निकले नहीं है। लगभग 5 दिन हो गिस होही, 5-6 दिन हो गिस होही। अभी कुर्सी भी मंगाए रहेन, तो यहू ला नहीं लेगे हेबे। अउ ये पेड़ मन ह देखो एकदम बड़े बड़े हो गे हेबे। यहीच में तुलसी माता के पौधा भी जगे हेबे। ये मनी प्लांट हे संगवारी हो, छोटे छोटे रिहिस ना, वहाँ फैलत हे मस्त, काट दे रहे हन, एकदम ज़्यादा फैल गे रिहिस, वहाँ तक चल दे रिहिस हे, तो काट दे रहे हन। अउ ये फूल मन ह बहुत दिन के फूले हे, अब मरत हे संगवारी हो। ये देखो पानी डलाथे, फिर भी बहुत दिन हो गे ना फूल मन ला, तेकर कारण ना अब मरे असन होत हेबे ह। अउ माँ अभी तक बाजार ले आए नहीं हे। अउ ये दे संगवारी हो, ये वाला चिरैया फूलत हेबे, गुलाबी वाला, ये देखो। अउ ये वाला का वाला हरे पता नहीं, अउ ये तो गुलाबी वाला हरे, ये दे बढ़िया दिखत हे मस्त। अउ ये देखो संगवारी हो, पारिजात ह फूले के चालू हो गे हे। ये ह ना रात में फूल जथे अउ सुबह पूरा गिर जथे। बाड़ी के तो बिक्कट फूले रथे, मस्त दिखथे संगवारी हो एकदम। तो ये दे संगवारी हो, माँ बाजार ले आ गे अउ साग मन ह बड़ेच महंगा हे करके बोलत हेबे। तो हमर यहाँ तो बड़कन सब्जी बचे हे संगवारी हो, वो टाइम बाजार करे रहिस ना, तो पितर भी मिलाए रहेन दादा ला, तो बहुत सारा सब्जी मन ह बचे रहिस, टमाटर भी बहुत सारा लेवाए रहिस हेबे, तो वहू बचे हेबे। अउ कुछ कुछ अउ सब्जी मन ह बचे हे, तो ज़्यादा कन सब्जी नहीं लिस हे। और ये देखो बड़ी बनाए रहिस ना माँ ह, ओला सुखोए रहिस हे। और ये दे चावल लिस हे, आज अर्जुंदा गे रहिस ना, वहाँ से चावल लिस हेबे। और ये दे नम्मी पितर माने ना, तो ऐसी पीढ़ा वीढ़ा ला मढ़ाथे करके बोलत रहिस हे माँ हा, तो यही पास रखे रहिस हे, फूल उल करके रखथे ना। तो शाम के 6 बज गे संगवारी हो, अउ अभी दिया बत्ती के तैयारी करहूँ जल्दी से, अंधियार हो जाथे संगवारी हो। छोटे दिन हरे करके बोलत रहिस हे, तो जल्दी से अंधियार हो जाथे। 6-7 बजे ना एकदम अंधियार हो जाथे, तो जल्दी से जलाए लगथे। ये देखो संगवारी हो, पारिजात के फूल ऐसे टोकरी में ला के रखथन हमन ह मस्त। बहुत सारा गिरथे संगवारी हो फूल ह, तो आधा फेंका जाथे, अउ आधा ला भगवान में चढ़ाथन एदे। तो एला भी साफ करहूँ सबो ला। तो एदे संगवारी हो, भगवान जी के पास ला भी साफ करहूँ अभी। देखो संगवारी हो, कितना मस्त दिखत हे कान्हा जी, एकदम मस्त सुंदर पगड़ी।